चरे चरे वास करेवाळ चैतन्य शक्ती। आता बेटे जको भावी भक्तजन, मित्र हो, विचार करो, हवाल जो निलेश महाराज बोलो, शिक्षण खरोखरच वाघिणीर दूध छ। पण ये शिक्षणेन हम कोनी काई कसो दूर रेवारा, पण ये कोसे दूरी माईती बचायवाळ, ये समाजेम तीन लोक वेन चलगे। कुणसे? एक शिवाजी नहीं रहता तो सबकी सुनता हो जाती, एक वसंतराव नहीं रहता तो जनता भूखी सो जाती, एक आंबेडकर नहीं रहता तो वन वन जनता भटकती। आंबेडकरेर उपकार र, ओन वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमातीत 460 शाळा काढो। कारण मार समाज शिकी चाय। अतरा हुशार मनक्या र ऊ की अरे मराठार माई एकलो मुख्यमंत्री वेतो तो आणि एकलो मुख्यमंत्री वेता मराठा ओर लार लागगे की हमनेन काहीतरी कर। जना सांगली सातारा सामू धरण चावत, धरण लो। उम धरण बांधो, ओर पाणी हेट पुसदे सामू आयो। आज पुसद एरिया अतरा हारो भरो छ, उंडाळेर माई आज मार्च, मे, ये एप्रिल महिना छ, म्हणजे फेब्रुवारी महिना छ, फेब्रुवारी महिनामा हम देखतो आये छू की सारी हारो गार छ, ई से वसंतराव नाईकेर पुण्याई छ। जर विचार करा करन के, तो आज प्रत्येक गामेर माई तम 10 पोता जार काढन बताव। कतीच जार निकळेनी, तमने घऊच घऊ मळच, ई से वसंतराव नाईकेर पुण्याई छ। पण हमार समाज काई कीदो? हमार समाज ओन छोड दिनो अन दुसरे लार लागरो, दुसरे लार लागरो। कहा की हम कुकरन काई कुणसे अंधश्रद्धारे छा येर विचार छे, येर विचार छेनी। तम समाजेम काई काई गावचो, काई कोचो, काई वतावचो रे। तम समाजेम काई काई गावचो रे, काई कोचो, काई वतावचो रे। ए, तम समाजेम काई काई गावचो, काई कोचो, काई वतावचो रे। काई काई गावचो रे, काई गावचो, काई वतावचो रे। अरे बुध गुरु शुक्र शनी लोक तारे। वा, वा, वा। मातार मूर्तीन दुधेती धोरे। बोल, बोल, बोल। अन हात जोडताणी तम सात वणा फरे। बोल बाई, बोल। मुंडे मुंडियांग दिवसेन चावतो, काई कोचो, काई वतावचो रे। काई, काई गावचो रे, काई कोचो, काई वतावचो रे। हो, ए 2 वर्षेर आंग। हा। ए बापू टीव्हीन। शाबास। केर भरोसे पायो? केर? बापू टीव्हीन अमेरिकाती कोनी काई शील्ड मळी। हाव। केर भरोसे मळी? केर? ई ज्ञानेश्वरी वाचो कोनी, आहा। भागवत गीता वाचो कोनी, शाबास। रामायण वाचो कोनी, आहा। ई शिक्षणे लार लागो। वा रे वा। आणि शिक्षणे लार लागताणी कोनी काई, हा। ये टीव्हीर उपकार कीदो। वा रे वा। करताणी ओर कार्यक्रम, हा। आज पूरे भारतेम चालू छ। बरोबर। बापू टीव्ही करन के, हा वा। तो ऊपर हर लोकूर कार्यक्रम आवच। आवच। ई केर भरोसे ओन शील्ड मळो? हा। अमेरिकाती। वा रे वा। शिक्षणेर भरोसे, शिक्षणेर भरोसे। कारण, हा। शिक्षण ये जमानेमा महत्वेर छ। जरूर। आणि ऊ शिक्षण शिके सारू, हा वा। हम पेटेन पुटो करिया। शाबास। लंगोटी बांध्या। हा वा। छपचारून शिकाया, छपचारून शिकाया। छपचारे शिकाडे शिक्षणे लगादोर धडो। आहा। भक्तन भोपा माई काई कोनी पडो। बोल, बोल, बोल। अन समाजन अंधश्रद्धा माईती काढो। वा, वा, वा। देवदत्त गण दिल दुधावतो रे, काई कोचो, काई वतावचो रे। समाजन काई काई गावचो रे, काई कोचो, काई वतावचो रे। हो, येर करता शिक्षणे, हा। समाजेन शिक्षणे, छपचारेन शिक्षणे लगावर धडो। वा, वा, वा। भक्तन भोपा माई काई कोनी पडो। बरोबर छ नी रे? हा, खेलायम अन धुजायम काई पडोच? हा? हा वा। दत्ता केन दिल धुजावचो रे, काई गावचो, काई वतावचो रे। काई काई कोचो रे, काई गावचो, काई वतावचो रे। हो, हो, ओतराच कोनी। हा वा। पेरणी टाइमे पंढरीर वारी। हा, हा, हा। बाप दारो बेटा दारो जायला चोरी। बोल बटे बोल। अन पडीत पडे लागी घरेर खेतारी। पच माल निकळे पच सावजो रे, काई बोलजो, काई बतावजो रे। काई काई गावजो रे, काई बोलजो, काई बतावजो रे। आओ, आओ, काईच। हा। पेरणी टाइमे पंढरी वारी। बाप जारो, बेटा जारो। जाय लाग छोरी। अन पडीत पडे लागी। घरेर खेतारी। आईन पेरणीर वेळे पर पंढरीर एकादशीन जावचो। हा, वा। हा? वा रे वा। खडबत जावच। हा, गांजऱ्या। गांजऱ्या। हा, वा। अरे, आबे ताणी वो लोक गे तो गे। शाबास। आपणेन बी कामी लगा दिने, गोरमाटी जाय। हा, गोरमाटी बी जाय लाग। काईच? हा, वा। मंदिरेम भाटान तीर्थेम पाणी। वा, वा, वा। हा, हा। विद्वान मनक्या दिवेर किदो हाणी। अरे बोल, बोल, बोल। अन शान शोके माई पिसार धूळ धाणी। अरे बोल भाई बोल। बिना कामेर वेळ बितावचो रे, काई गावजो, काई बतावजो रे। काई, काई गावजो रे, काई बोलजो, काई बतावजो रे। अरे भावनार भूत बडा सेनी बताव। हा, हा, हा। देवता सरीक बकरार जीव जाव। बोल, बोल, बोल। अन ए सोंग धतुरो उलार लार आव। हा, हा, हा। कवे लाल सिंग गीतेर गावजो रे, काई बोलजो, काई बतावजो रे। काई, काई गावजो रे, काई बोलजो, काई बतावजो रे। हो, हमार सेवालाल महाराज। वा रे वा। काई चीज र। हा। ई हम कळोच कोनी। कळोच कोनी हमने। कारण, हा बा, की हम सेवालाल महाराजेन छोड दिने। वा रे वा। अन दुसरेर लार लागले। लागे बापू। आज, हा, हा, हमार तांडेर माई, शाबास, फूट जर पाडेरी, हा बा, तो धर्म पाडोच, धर्म। पाडोच। ई गोरमाटी, हा बा, एके जाग रिय, शाबास, एके जागेती रिय, हा बा, एकच मतदान करिय। शाबास। कारण ये समाजेन फोडे करता, हा, हा, ये धर्म घाले, धर्म घाले। कुणसे कुणसे धर्म घाले? वा। सारी समाजेम वेगी रे हालचाल। ए गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। ए गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। ए सारी समाजेम वेगी रे हालचाल। ए गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। ए गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। हो, निलेश, हा बा। आपण जर एसटीम गे, हा बा, तो काई कच? काई? जय भीम कच। जय भीम बोलो, नागपूर चलो। आदिवासीम गे, हा बा, तो काई कच? मग गोकोन भातू। दंडोत, दंडोत कच। वा रे वा। हा? वो माई कच काई? हा। हा वा। दंडोत, दंडोत कच। वा रे वा। मानभाऊम गे, हा, तो काई कच? काई कच? लोटांगण घालच। लोटांगण घालच। विचार करो, हा, वडरे। हमारो गोरमाटी वडरेन गे, हा, काई कच? काई कच? हा। डडम डडम करच। डडम डडम कच। हा वा। अन हम सेवालालेन भूलगेन राम राम केरे। पुचुक डाळी मळगो तो वालेकुम सलाम कच। हा। हा वा। अन हम, हा, सेनी पण काई राम राम करते ही। राम राम केरेचा। ए सारी समाजेम वेगी रे हालचाल। ए गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। ए गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। हो, ये काई किदे? हा। हमार धर्मेन फोडे करता। वा, वा, वा। हमनेन फोडे करता। हा। काई किदे? काई बापू? दतपतेम कचर दत दत। मानभाऊम घाले दंडवत। बोलो, बोलो, बोलो। हे गोर तारो कत चालो रे बावाला। हे गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। हे गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। दतपंतेवा टांडेम आवगे। आवगे बाप। टांडेम आताणी। हा, आजो टांडेर माई कोण काई गुरु कर लिदे। हा वा। आणि दत्त करताणी दंडवत घालेन लगे। अन दत्त दत्त करेन लगे। अब विचार किदो। हा। ये टांडेर आदे लोक फुटगे कलागो। शाबास। दुसरो धर्म होतो टपत रोतो। हा वा। वो काई किदो? काई बाप? आब कलागो आडो टांडो ई फोड़ेगो। हा, हा। आदो म फोडूचू म। फोडूचू। करन वो काई किदो? हा। राम राम सावधी रांजणी। केरी घरेर जमेनी ताणी। बोल, बोल। ए समाजेम बाणी वाचो रे बावाला। ए गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। ए गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। हो, हो। ओर भाई, राम। रामसणी आयो। वा, वा। गोरमाटीर आदो टांडो फोड़ेगो। हा, वा। आणि रामसणीर कोण काई, हा। राम राम सा करता कोण काई बाणी वाचन लगो। वा रे। रातभर गोरमाटी नाचन लगे। हा, वा। विचार करो। करो। हम छोड दिने सेवालालेन। शाबास। आणि लागे किम। किम। ओतराच कोनी। शाबास। समाज मारो छ रे, तेरे सारू। वा, वा। निल्या। हा, हा। ई समाज सेरे सारू भोळो काई? हा नी। कोई कोई भजविया भजीवाय गुरु। बोल भाई बोल। अन कोई जय गुरु कर रे बाबाला। हे गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। हे गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। हो, आज जर जान देखे। अरे वा। गोरमाटीर देवाऱ्यार माई। हा, हा, वा। कुणसे देव दिखाव तमने? कुणसे बापू? हा? हा। विचार करो। करो। गोरूरे देवाऱ्यार माई देव छेनी। आहा। हे तळजामतरा ज्वाला भवानी। वा भाई वा। हे दुसरेच पंचर देव रे बाबाला। हे गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। हे गोरमाटी बोलो रा जय सेवालाल। आपण गोरूर देवाऱ्या माई। हा वा। आज देव छेचा। हा, हा। आपण देवाऱ्याम कुणचं? सातबारा आपलो छ। हा? हा, नाम दुसरेरो छ। नाम दुसरेर छ। हा, वो तर कृष्णेन लान बेसार दिने। आपणे कोण गजानन महाराजला लान बेसार दिने। हा बा। वो तर रामेन लान बेसार दिने। शाबास। पण हमार सेवालालेर फोटो हा। कती दिखाईनी। दिखाईनी बाबा। अरे गोरमाटी वियो। हा बा। वो वंशेर वियो। शाबास। मित्र हो। हा बा। विचार करो। करो। सेवालाल महाराज। हा। केर बरोबरी किदो? केर बापू? केर बरोबरी मालूम छ काई? हा, हा। ज्ञानेश्वर महाराजेर बरोबरी किदो। शाबास। हवाल तू को। हा। की गराशान वेद बोलाय। बोलायो। ज्ञानेश्वर महाराज। हालियान वेद बोलायो। हालियान वेद बोलाय। हा। सेवालाल महाराज। वा रे वा। भाटार नंगारा वजाय। वजायो। ज्ञानेश्वर महाराज काई किदो? धुळेर भीत चलायो। धुळेर भीत चलायो। हा, हा। विचार करो। करो रे बा। हम बी गोरमाटी लार छेचा। छेनी। पण, हा, हम दुसरी लार वकरेचा। वकरेचा। कहा वकोचो? का रे? अरे स्वतः स्वाभिमान रकाडो। रकाडो। शिक्षण शिको। शिको। गोरमाटी कनाई सोट रेवाळ छेचा। शाबास। येर करता। हा। प्रत्येक गोरमाटीर घरेर माई। वा रे वा। पेपर पोट्टेन वाचन लगाव। हा बा। 5 रुपयार, 2 रुपयार पेपर मळच। ई महाराज बी आईजी र, पण समाजे सारू नोकरी छोड दिनो। छोड दिनो। करन घरेर माई हाकाल दिनी, हमारा फरतो। जास्त काही केलो। हा। अहो, ये मार साळ छ। वा रे वा। ये नातीन मार मजाक करायचं। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।